अरे भेन भाई राम राम। आज आग्या फेर आपां नुवो ब्लॉग लेके, ब्लॉग में पूरा बण्या रह्या करो। किन भाई, आजकल तो फेर वीडियो पर व्यू कम आवे है। हाँ, डाउन चाले वीडियो आजकल। हाँ, ना पसंद आवे तो भाई बता द्या करो मने। बता द्या करो मने कमेंट करके, फेर ही म्हारे तो धीरे धीरे, हाँ, सुधार होसी। अगर आपणी वीडियो में कोई त्रुटि होवे तो थे कमेंट कर द्या करो, फेर ही मने पतो लागेगो। हाँ, थे बता द्या करो। पतो कोनी लागे। कमेंट करके बता द्या करो। हाँ, बता द्या करो कमेंट करके भई वीडियो में कमी है। हाँ। फेर मने पतो लाग जी। थे सपोर्ट करोगा जदी म्हारी सपोर्ट होएगी, नी तो म्हारे नी बेलिया की कोनी होए। हाँ, सारा सपोर्ट हूँ चालण लाग रिया भाई, सपोर्ट कर्या करो फुल वीडियो। हाँ। पहला करता जियां कर्या करो टीका आगे सी। आगो आगो शेयर कर्या करो भाई, वीडियो पूरी। फुल दबा के शेयर कर द्या। हाँ भाई, बेलिया में रिश्तेदारी में सारा कर द्या करो। कर लिया, खोलो उतार दे भाई। फेर और दबा दबा लिया। कई तो अस्तर केवे, आपां तो खोलो ही केवां। हाँ, खोलो ही केवां भाई। अस्तर उस्तर को नाम आवे मने तो। रजाई के माला खोला और लेणा पड़े। आराम कर। जर मार के यार लियो। कोना तो दे दी थी। सब्जी तो पट्टे पड़े। हाँ, पट्टे पड़े भाई, ये सब्जी खोला नुआ ले आस्यां। ए, आ देखियो, थारली रजाई तो यूं पट्टे। तो पहाड़ तो ना टांको लाग जी बापड़ी के। भाई, खोलो, खोलो, मैं तो खोलो लेणो पड़ेगो, मने तो ठा कोनी। पाटी रजाई म्हारी। पाटगी भाई म्हारी तो। म्हारी रजाई पाटगी भाई। आ देख ले बोले। अच्छी पाटगी रे। आ देखो, म्हारे घर वाला नी हो रही है आजकल। ये गरीबां ने तंग करे। हाँ। ओहो, सोरो कहे। मेरे बेटो मेरी पेट है। के ये गरीबां ने तंग करे मम्मी तो कहे। हाँ, बड़ा। ओ लो मम्मी। तंग करे, अब 200-400 जूता आ गया तो पाड़ दी ने। 200-400 कोनी भाई, दो म्हारी और लेणी है। इंग बजो म्हारी भी आजी नहीं। खाली पाड़ दिया, अरे की। अरे पाड़े आपणे घाटो है। हाँ। पाटड़ी भाई, पाड़ दे भलाई। ना बेटा। अरे भाई, करा टाइम गुजारो। तो कोनी पाटड़ी। टाइम गुजारो के करे? नुई रजाई पाड़ के नाश कर दी। आ देख ले, पाड़ दी मैं तो। की करो तो कर दी मैं। अरे भाई, धरती में पटे, स्याणो, देखो थे। स्याणो। देखो स्याणो, ये पटे तर। इमा तो डोरा घालेड़ा ही रह गया बापड़े। डोरा तो पकड़ लीस्यां बाद में। ए देखो। बड़ी तंग करी है मने। हाँ, 3 दिन की छुट्टी मिली है जिको गुदड़ गाबा धोनी चाहिए कर लेवां। हाँ। धो लेवां। ले, ई मोर गिर सब। मोर गिर दे तो। ताता पाणी वे दिया। पेरण नाल गाबा धोस्यां इतने रजाइयां में मेल सारो गल जेगो। ई धोई करेगी। बता दियो भाई। ये तो मम्मी तो। आज म्हारे किरणा बाई घरे है जिको धो देगी। किरणा बाई हला सुबह तक की है। या इन छुट्टी है 2 दिन, धो लेवां रजाइयां रुजाइयां। अबे अन भे दिए सारा। ए भीजेगा नी। इतन पेरण नाल गाबा है, धो दूं तो बता। म्हारे मशीन मशीन है कोनी, बस ये मशीन मैं आप ही हूँ, हाथों हूँ धोस्यूं, कूट कूट के। आरी थापी है तैयार की, वो तो सुना धो दी। टाबर किसो काम करे, आपने करनो पड़ी भाई। बस हाथ धो ले। अरे जिंदे हांडी का के टाबर ये घर बसा है तो बात बोल, बुढ़ड़ी क्यों लियावे? मेरे बरगी बुढ़ड़ी। गिणती लाग रही है तावड़े में। तू गिणती भेज के इधर, ताकि मने पाणी पिया दे। मैं थारा कपड़ा धो दूं तो बता। मशीन ही मार ली। हाँ। ए देखिन भाई, लारे अब गर्मियां में छोड़िया धो धो के छोड़िया गुदड़े। अब ओढ़ण भी सारा धोणा पड़सी। ए तेरे माऊ बरगी के देख रे, पहली के करे भाई के। बस तो सीधा रोब मारे। हाँ तो भाई सीधो रोब ही मारे, के करां। ये देख, इसे सुना धो दिया मशीन में, सुना गाबा। मेल काढ़ दी बहुत सुनो। इन भाई पटड़े पर गिरा दे जाई। धोवांग तो काढ़ां मेल। धो धो के रखी पड़िया मोर मेल आ गया। कर दो गुर्दो पड़ जाए भाई। अब लगूंगा थापा कुटन में। सारी ना करी कर। हाँ, वो यूं कर दे। इन भाई टाइम तो बड़ो ही हो गयो। चाह भी ढील मांगण लाग गयो। कई देर होगी पीन। पण अब तो तीनों चारों हो गए फेर मनासा। किन भाई, ये तो काम घणो ही करिए। ये जी करे, जे कोई चाह प्या दे ताती ताती तो दबा दब धो दूं थारा रजाया। चाह तो भाई बनाओ, फिर पी लियो। बनानी तो पड़सी, नानू की मुड़े तो ही बनाऊंगा फिर मैं तो। मुड़े तो बना लिया। तो थार मेल काटूंगा और फिर चाह पीने लाग जूंगी इसी सुगली। तो ना ले आ। हाँ, तो नानू की फिर बना सुकावा, धो ली, निचोड़ भाई। रुक जा, हाँ, बोलो। सुकावा भाई, धो ली रजाई रुजाई। माथो न्यारो दुखण लाग गयो, चाह मांगण लाग गयो ढील। तू सुका के आसी कि मैं? लो, पकड़ भाई। दोनों पल्ला, रजाई है। रजाई खोले भाई। खोला धो दिया, और सुखाण लाग री। ले घणो सुणो मेल निकल गयो। थापा कूट कूट के, कूट कूट के कद लागी। किन भाई, आ तो दिन के लागी, पहला डोरा काढ़िया, फेर रजायां ताता पाणी भेई, भेई तने पैरण आला गाबा धो दिए थारा। अरे अब देख, दिखाऊं तने बे देख, रजायां धोईड़ी किसी सुणी लागे है नी? सुणी तो लागे, चा बणा लियो। तेरे ने सदा डवन हो गयो के? हाँ। मेरो तो हो ही गयो भाईड़ी। मैं तो आपको जी करे जानी, अब ताती ताती चा पी लूं, ताती ताती। रजायां रुजायां धो दी। मैं देख ले भला, ये टेर ताई सूखण लाग री है, सुण। आप अजे नहाई कोनी, सुगली पड़ी हूँ। टाबरां नुआ के गाबा धो दिए, पापा ने नुआ के धो दिए गाबा। अने नुआणा और पड़े, के करां सारा ने। मम्मी जी, मिल गई के नहाण धोण ने फुर्सत? मसां ही मिली है भाई, दिन के लगी है तो। 5:30 को टाइम हो रियो है, अब गाबा धोणा सूझे। तो अब गाबा धो लूं भाई, अजे तो सिर धो के आई हूँ। यहाँ के? टाइम न्यारो हो गयो, के करां। हाँ, रोटी वालो टाइम तो हो गयो। हाँ, रोटी वालो टाइम हो गयो भैया तो। हाँ, सारा दिन के लाग रही है। मम्मी जी, थकेड़ा हो तो आज को ब्लॉग कर दियां एंड। और भाई कर दो। आज को ब्लॉग हमारो किसोक लाग्यो, अच्छो लाग्यो तो लाइक कमेंट शेयर जरूर करिया, चैनल पर नया हो बे सब्सक्राइब कर दिया और घंटी वालो बटन है जिको जरूर दबा दिया। अब करां ब्लॉग ने एंड, मिलां नेक्स्ट ब्लॉग में। राम राम मानियो, जय हिंद, जय भारत, जय जय राजस्थान। सारे बहन भाई ने राम राम। हाँ, सारे बहन भाई राम राम।